खेड़ागढ़ के गहना दुकान में आहन संगवारी हो। अउ इहिंचे हमेशा हमन लेथन, माँ मन तक लेथे, अउ हमर ससुरार में भी इहिंचेच ले लेथन हमन ह कहीं ला। अउ जैसे सहना रहिथे, ओला सहिथे, पैसा वैसा ला सहिथे, ओकरे कारण यहीं लेथन हमन ह। अउ यहाँ मस्त खरा सोना भी मिलथे अउ डिजाइन भी मिलथे, पर अच्छा है, मतलब विश्वास पात्र है, वो अच्छा है, ओकरे कारण यहीं लेथन हमन ह। अउ का का ले हों, ओला आप मन ला घर जाए के बाद देखाहूँ, काबर के यहाँ देखात नहीं बनत हे, बहुत ज़्यादा भीड़ हो गे रिहिस हे, काबर के हमन ह इतवार के दिन आए हन, ओकर कारण। ठीक है संगवारी हो, मिलथन घर। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। आप मन के चैनल दीनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। अउ मोर चैनल ला मया दुलार दिहू संगवारी हो। आप मन स्वस्थ मस्त हो, महू स्वस्थ मस्त हों संगवारी हो। बार बार ये बात ला नहीं बोलों संगवारी हो, आप मन भी बोर हो जाहू। ओकर से अच्छा मैं जे चीज़ के लिए ब्लॉग बनात हों, आप मन ला ओला देखात हों संगवारी हो। काली रिहिस हे इतवार, त हमन गे रहे हन खेड़ागढ़ संगवारी हो। तो खेड़ागढ़ में हमन का का ले हन, तेला आप मन ला देखाहूँ संगवारी हो। ठीक है, चलो संगवारी हो, हम देखाए शुरू करत हों। पहली तो मैं अपन चीज ला देखात हों संगवारी हो। मैं ले हों साड़ी, साड़ी ले हों संगवारी हो, कैसे लगिस हे? ये देखो, ये संगवारी हो, ये दे साड़ी ले हों, बहुत अच्छा है। अरे उल्टा है, उल्टा है संगवारी हो, उल्टा है। ये दे, सबो डहन लगे हे इसनेच पूरा। ये दे, पूरा लगे हुए हे साड़ी भर में, अच्छा लगिस हे। एकर ब्लाउज ऐसे हे संगवारी हो। अउ एला कैसे बनाहूँ, तेला आप मन ह बताहू कमेंट्स करके, काबर के मैं फुग्गा वाले, ये वाले दो तीन ब्लाउज में हो गए हे, तो आप मन बताहू कि कैसे बनाहूँ, ठीक है। तो ओकर बाद में ह दूसरा वाले साड़ी लात हों। मैं दो ठिक साड़ी ले हों संगवारी हो, पर मोला नहीं लेना रहिस साड़ी, मोर पास अभी बहुत अकन है, इसे करके नहीं लों करके सोचे रहे हों, पर वहाँ जाए के बाद साड़ी मन ला देखे हों, तहाने लालच लग गे, मैं साड़ी लेवा गे, मैं बता नहीं सकूँ। एमे पूरा जैसे मोर पंख है ना, वैसे बने हुए है, पूरा मोर पंख बने हैं। ये दे, ये दे, देखात हों आप मन ला कैमरा पास में लाके, ये दे मोर पंख बने हुए हैं। ये भी माला वैसे मोती लगे हुए है, अहू मोर पंख बने हुए है। अउ एकर ब्लाउज हे हरा हवय संगवारी हो। कैसे बनाहूँ एला आप मन बताहू, कौन से डिजाइन अच्छा लगही मोर में, काबर के मैं खुद हों पतली टेटकी, अउ जहाँ ले हों ना वहाँ भी बोलत रहिस हे कि दीदी कैसे पतली हो गइस करके। संगवारी हो आप मन बताहू, मैं इसे के का चीज़ खाऊं जो मैं मोटी हों, अउ आप मन ला ठीक लग तो नहीं, ज़्यादा पतली हों या मोटी हों, ओला आप मन बताहू संगवारी कमेंट्स में। मैं मजाक करत हों संगवारी हो, इसे गलत कमेंट्स मत करहू। अब ओकर बाद ऑनलाइन शॉपिंग हो हे, ओला बतात हों। ये दे, ये मोर बड़े वाले बेटी हा, गुड़िया हा, भारत माता बनहूँ मम्मी करके बोलिस हे, तो ओकर लिए मोर मयारू हा ऑनलाइन साड़ी मंगा हे। अउ मोला ऑनलाइन साड़ी मंगाए नहीं आए संगवारी हो, अउ मंगाए भी आतिस त पैसा मोला दे लगतिस, ओकर से अच्छा मैं मंगाओं नहीं, उही भेज देथों फोटो, ले दे मंगा देबे जी, ऐसे करके तहाने मंगा देथे। मिही तो देथों पैसा ला, खैर ओकरेच पैसा है, पर मोर पास आ गे तो मोर पैसा हो गे संगवारी हो। आपो मन इसे करतो या नहीं, फिर कमेंट्स में बताओ। अब ओकर बाद में हा कहाँ गे रहे हन, हमन गे रहे हन दुकान खैरागढ़ के, खैरागढ़ गहना वाले दुकान, ढेला बाई दुकान ऐसे करके बोलथे, वो मेर के आसपास में फेमस है वो दुकान ह। वहीं से मोर पायल ह टूट गे रहिस हे, त वहाँ ले हों ये दे, ये वाले, ये तो खैर ये गुड़िया बर ए, मैं ले हों ये चैन जैसे ले हों, पुराना है, ये दे ले हों। आप मन ला कैसे लगिस हे आप मन बताहू, काबर कि ये थोड़ा से नया डिजाइन लगिस हे, अउ ऐसे वाले नहीं पहिने रहे हों। ये दे संगवारी हो, देखो आप मन पास से, ये दे। अउ ओकर बाद फिर अंगूठी भी ले हन वहीं, अउ मोर गुड़िया के लिए वो पहन के चले गए स्कूल, तो ओकर लिए छोटे छोटे बाली भी ले हन। मोटा वाले बाली देखत रहे हन, पर मोटा वाले बाली के रेट ह आसमान छू बोलिस हे, 16,000 बोलिस हे। तहाने हमन के अपन असली औकात में आ गए, 16,000 के नहीं लेन करके 8-9 हज़ार, 8,000 से ज़्यादा बोलिस हे, 9,000 बोलिस हे। तो 9000 वाले बाली ले हन हमन हा। फिर ओकर बाद अंगूठी देखे हन, अउ कुछ अउ पैसा बचे रहिस हे, ओला भी पटाए हन वहाँ के। फिर ओकर बाद हमन चले गेन चूड़ी दुकान, फैंसी स्टोर। वहाँ चूड़ी ले हों, 50-50 बोलिस हे ना, ये देखो तुम्हारे को पास से, 50-50 बोलिस हे ना, तो वहाँ ले लेंव मैं हा। ये लाल कलर के अउ ये थोड़ा सीमेंट कलर के हे, एला ले हों। अउ भारत माता बनही ओकर लिए हरा हरा ये दे चूड़ी ले हों, अउ एक ठक ले हों हरा चूड़ी, वो हो गे। अब ये हे थोड़ा से केसरिया कलर हे, ये दे तिरंगा कलर, तीन कलर लेना है करके बोलिस तो। फिर सफेद के चूड़ी तो मोर पास रखा है, ओकर लिए आईलाइनर ले हों, फिर काजल ले हों, हो गे। फिर मॉल में ही हमन साड़ी जहाँ देखेन ना, वही बेडशीट ना बहुत अच्छा लगिस हे, बहुत मतलब कम रेट में भी अच्छा लगिस हवय। ये 299 किहिस हे, तो एला रख लेन। थोड़ा से पड़ा हे, गंदा होही, फिर भी देखे जाही, सब धोवाही, पटक पटक के सब धो दूँ। फिर ओकर बाद हमन ह गुड़िया मन बर भी टॉप्स ले हों मैं ह। ये दे, कैसे लगिस हे टॉप्स मन ला बताहू आप मन ह। फिर ये वाइट वाले टॉप्स, ऐसे वाइट वाला ना दो ठोक, ये दे वाइट वाला दो ठोक टॉप्स लेवा हे संगवारी हो। फिर मैं ना ये फ्रॉक जो सिला हों ओकर लिए चुन्नी ले हों, वहीं एक लेगिंस भी ले हों। और फिर हाँ, ये इधर एती दब गे गा। ये दे टॉप्स लेवा हे, पांच ठीक टॉप्स लेवा हे बड़े बर, बड़े नोनी बर, अउ छोटे नोनी बर ले हों, तीन ठीक लेवा हे छोटे नोनी बर। अरे सीधा, ये सीधा हे, कैसे लगिस एकर डिजाइन ह अस्तीन के, आप मन बताहू। चलत हे वैसने ही इसे करके। और ये दे पीला के हे, ये भी हा, ये दे सब फुग्गा लगे हे, बढ़िया मस्त लगे हे। ये डिजाइन बहुत अच्छा लगिस हे। और फिर ओकर बाद ये नीला कलर के, एला नहीं रखो, नहीं रखो बोलत रहिस हे, पर ये बड़े हे इसे करके, थोड़ा से 1-2 साल जाही इसे करके एला खरीद ले हन अउ रख ले हन संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस हे मोर ब्लॉग हा, आप मन बताना संगवारी हो। अउ मोर इसने मोर मया दुलार देते रहू संगवारी हो मोर चैनल ला। आप मन से यही इच्छा हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।